प्रेम एगो प्रेम हो, भाई के प्यार, भाई के दुलार, भाई के रिश्ता। चलो आज के जमाना का हो गए, आपस में भाई भाई की गर्दन दबावे पे लाग गइल। चलो एगो हमार भाई रहो, चलो आज तक अभी एक थाप नाम मरलो, ठीक बा। अपना से खियाओ, अपना से पियाओ, का पहनबो, का ओढ़बो, 2 रुपया लो हई, जा घूमो फिरो, पढ़ो लिखो, तारा दाल के खाती में कुछ काम नहीं, लेकिन तू पढ़। लेकिन भाई के प्रेम एगो प्रेम, बहुत प्रेम, बाप माई से भी ज्यादा अगर बड़ भाई होके तो उ प्रेम दे देला, प्यार दुलार तरह के दे दी। कहीं कहीं बड़े भाई के बड़ प्रेम मिल जाला, केहू केहू के मिल जाला, उ नसीब वाला, केहू केहू के तो मान लो जानते बनी जा। क्या करबो, भाई रहलो जे मुलाकात हो जे ये रहल, उनकर बहुत याद हमारा आवत रहे। हे प्रभु, हे भगवान, मिला दो हमारा बड़ भाई से, हमारा के बहुत दिन हम बिछड़ने अपना भाई से, अब रहल नहीं के जात उनका जीना, ठीक बा। उनको प्यार देख के हमारा बहुत रुआई और का करबो, हे भगवान, तोहरे पे तो साथ जोड़ ले बनी। काल भैया ठीक बा भाई, अपने सुनाओ भैया। हमरो ठीक है बा, हमरो दुखे दुख कटता का रोत रहो। अरे रोत नहीं कि यार, भाई के प्रेम, भाई खातिर मतलब कि कुछ क्या हो भाई के कुछ भइल नहीं के, एके संगे रही जा हमनी के दोनों भाई, मतलब ये इतना हमरा के प्यार दुलार देलन नहीं। अरे मत कहो बाबू, माई के रहते हुए हम भाई के तरफदारी, बड़ भाई रहो, बड़ भाई रहो। हां तो ये कहता नहीं कि भाई ऐसा प्रेम कतहु ना मिली। बात सही कहत। एगो हमरो छोट भाई रहला, इतना हमरा से प्यार करत रहलो, इतना प्यार करत, पूछो जब का बताई। अब ओकर कभी कभी भाई के प्रेम होले, हम भाई तो मान लो कि अपने में अपन दूगो प्यार बढ़ियो तो मान लो कि लड़ी झगड़ी, लेकिन प्यार तो मान लो कि भाई से नहीं होई। जान तो रहो वो इतना हमसे प्यार करे, हमों का इतना प्यार करे कि अब का हम बताएं। कभी कभी सोची ना तो माथा लगा के पागल हो जाए। क्या करबो, हम अपना भाई से आंसू गिरे लागेला। लोग समझावेला बुझावेला कि कहेला कि अगर किस्मत में होई तो मिली है, भगवान जी से ऊपर वाला से दुआ करो मिली है। दुआ तो करते बनी कि बड़ भाई माने हमार भेंट मुलाकात हो जाई तो फिर हमार उहे बचपन के दुलार प्यार मिली, कितना बढ़िया रहे। केनियो से होयन तो बबुआ ल 2-4 रुपया 10-5 रुपया, हां फिर पढ़े गइलो हो, काहे ना गइलो हो। अभी एक थाप अभी हमरा के आज तक ले नहीं कोन मरले। हां का हमू हमारो एगो छोट भाई रह, हमू के नाम मरले रही जान जाए, एक थाप ना छूले नहीं अपने भाई के। और अगर कोई कुछ करे बोलबो करे ना तो हम जाके मोट को जो हम मान लगी ओंटी ओंटी गो के केनियो से आ जाई नु, हां तो वो मरिए ना हमरा के खाली समझोई। हां देखो छोट बाड़ा ठीक बाड़ा, लड़ाई झगड़ा ना के उनसे कोई जाला, केहू के सामान गिरल बा तो मान लगी उतार होले ना तो काहे खातिर उठल। हां ठीक बा, गोल केहू के लेके कोनो सामान मत भागो। हां मतलब कि अपन मतलब कि अपन सुझाव अपन ई थी मान लगी देत रहले हैं। उहे प्यार मान लगी अभी खोजत नहीं कि मान लगी मिल जाई तो हमू तो खोजते बनी। हमर भाई छोट रहला, पता ना वो कहां गइल का भइल, लोग समझावेला हमरा के का करबो। कोई नहीं जा हमनी के दोनों भाई मेला में, हां ओही जे ले साला हमनी के दोनों भाई के ए मेला में तो हमरो साथ छूटे रहे हमरा भाई से। मेला में तो मेले में जान तरह का भइल का हमनी के जात रहनी जा दोनों भाई हाथ जोड़ा के, ठीक बा। एकरा बाद का भइल हंगामा, मतलब कि एथी कह देला सन का कहा जाला हंगामा, जैसे कि हाँ भगदड़ मचा देला सन। हाँ तो पुलिस आ गइल सन, लगला सन फायरिंग करे। वही में हमार भाई हाथ पकड़ले रहे, धक्का धुकी भइल, छूट गई। हाँ भाई हम सोचत नहीं ई बतिया कुली हमरा तहार भाई पहचान लागो त उहे हो। तो तहार भाई कैसे छूटल? हम अपने बड़ भाई के अंगूरी धइले रही, लेगु रहन छोट रही, घुमावे खातिर गलन, चलो बबुआ तारा के मेला घुमा दी। हां अब ओही में अब हम छोट रही, अब उतना ना बुझत रहे, बुझत रहे भैया के संग बोल बनी, ठीक बा। हां तो जात रही अंगूरी धइले रही। हां
अब मान लगे हाला गुला भइल नु तो बोलन बबुआ भाग अंगुरिया हम मोर थइले बनी भाग तोले एगो बीच में ले हाथी के बच्चा घुस गई। हाथी के बच्चा सर्कस में दिखावे खातिर ले रही रस तोले अंगुरिया दोनों भाई के छूट गई ओतने में भाई होने बोलो ना हम हेने गई तो हमारो भैया हम ना ओकर अंगुरी पकड़ ले रही हूँ हमारा अंगुरी पकड़ ले रहे कहाँ अंगुरी हाँ हाथी के बच्चा एगो आई रहे हाँ भैया हमारे के खोलम तो हाथी के बच्चा ही हो हतत रहे घूमत रहे तो इतिया में गोलका ना घूम घेरे लसो। अच्छा तार नाम का हो? हमार नाम दया ताहार का नाम ई बताओ भैया तार बाबूजी के का नाम हो? हमारे बाबूजी के नाम रामाधार सिंह। रामाधार सिंह हाँ का भैया कहाँ गला बाबू इतना दिन हो नहीं मेला में बुलाई नहीं खाऊं के ना मिलत रहो। हाँ हमको तो नहीं कायम बबुआ दुबला पतला हो गई बाबा भैया जा दो चलो हमनी के भेंट मुर्गा तो चले जाओ घरे बाबू मैं चलो हम घर लिया चल तनी अपना चलो।